अस्सलाम वालेकुम दोस्तों। सोप सीरियल मोहब्बत बाग जे ईंदड़ नई एपिसोड में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे इन जी तफ़सीलात ॼाणण लाइ जेकॾहिं असांजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा जीअं हर ईंदड़ नई ख़बर जल्द खां जल्द ॿाहिरनि ताईं मुहैया थी सघे। दोस्तों हाणे हलूं था ड्रामे जी तफ़सीलात जी तरफ़। तव्हांखे ॾेखारियो वेंदो त ईंदड़ नई एपिसोड में वसायो जेको आहे सुरांजन सां ॻाल्हियूं कंदो ऐं चवंदसि जेको आहे सो आख़िर जेको आहे नाज़ा वही केॾांहुं आहे। उन खां पोइ वसायो चवंदसि थी सघे थो त मथां जेको आहे नाज़ा खे केरु अगवा करे वियो हुजे। उन जे शक खां पोइ रांझान खे थोरो घणो शक थींदो ऐं बहरहाल वरी इहो बि सोचींदो त जेको आहे सो रांझा जेको आहे नाज़ा सां कंहिंजी कहिड़ी दुश्मनी हुजे जंहिंजे करे हुनखे खणी वेंदा। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेको आहे सो असन हुन सां शादी करण जी कोशिशि पियो करे। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त जेको आहे शादी करण जी कोशिशि कंदो पर नाज़ा हुनखे जेको आहे इनकार करे छॾींदी ऐं नाज़ा चवंदी मां मरी थी सघां थी पर तोसां शादी न कंदमि। मां जीअं बि हूंदमि बुखनि ते बदहाली में जीअं बि हूंदमि मां पंहिंजे ॻोठु सही आहियां। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मुंहिंजे एरिया वारा ॻोठ वारा सभु परेशान हूंदा ऐं उनजूं सहेलियूं बि परेशान हूंदियूं। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त राणी खे जेको आहे सो मोर जो सख़्तु इंतज़ारु हूंदो ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त खटपील वारा बि हाणे जेको आहे तमामु वॾे इंतज़ार में आहिनि ऐं हू चवनि था त जेको आहे हाणे पहिरीं तारीख़ जल्दी अचे त जीअं असां मोर सां मिलूं। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मोर ईंदड़ नई एपिसोड में रांझान सां मिलंदो ऐं रांझान खे चवंदो त जेको आहे सो मां इहा ॻाल्हि साहब सां कयां थो ऐं साहब जेको आहे सो असांजी मदद ज़रूरु कंदो। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॿुधायूं इहा ख़बर साहब खे पवंदी त जेको आहे साहब हिननि जी मदद कंदो ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त नाज़ा आख़िरकार हिननि खे मिली वेंदी ऐं उन खां पोइ जेको आहे सो होतू वारा वापसि ॻोठ हलिया वेंदा। जी हाँ दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं उहे जेके बि उन्हनि पैसा कमाया उहे सभु पैसा खणी ॻोठ हलिया वेंदा। दोस्तों तव्हांखे मुंहिंजो रिपोर्ट कीअं लॻो कमेंट में पंहिंजो राय ॾींदा वठंदासीं। जल्द मिलंदासीं नई वीडियो में। रखंदा पंहिंजो ख़्यालु ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।